आरती। कौन तुम? हाँ, मैं। धीरे, बापू सो रहा है। ले, सोण दे, बुड्ढा सो रहा, के होया? आराम से बोलो, उठ गया ना तो आफत हो जाएगी। मौका बढ़िया है, निकल लेते हैं। कहाँ? अरे, भाग के शादी करेंगे मंदिर में। तेरा बापू तो एक कंजूस, ये तो ब्याह करने का नहीं। तो मौका बढ़िया है। कह तो सही रहे हो तुम, लेकिन तुम्हारे पास पैसे वैसे तो है नहीं, कुछ कमाते धमाते तो हो नहीं, मुझे रखोगे कहाँ? अरे, तू चिंता ना कर मेरी अनारकली, राज करेगी तू राज, खुश रखूंगा तुझे। अरे हाँ, वो तो सब ठीक है, पर तुम रुको, मैं अभी आती हूँ, कुछ पैसे और जेवर लेकर, हमारे काम आएंगे। जा जा, लेके आ, मैं बुड्ढे को देखूं तब तक। ठीक है, तुम बापू का ध्यान रखना, कभी उठ जाए और आफत हो जाए। ठीक है। निकल लो। आरती, आरती, आरती। चुप। सुनो, उठियो। इधर के आफत आ गई? लुंडी भाग गई। हैं? लुंडी भाग गई? लुंडी भाग गई? किसकी भाग गई? म्हारी। अरे लुंडी तो पढ़ी लिखी थी, वो तो 5-4 लाख रुपए का फायदा करगी, बीए एमए कर रखी थी। तू घबरावे ना, आजकल का जमाना ऐसे ही ना चल रहा। बड़े बड़े चौधरियों की लुंडी भाग गए, वे कहीं किला खरीदते, कहीं बिस्सा खरीदते, कहीं फैक्ट्री लगावे। शर्म लिहाज तो रही ना। शर्म लिहाज की बात ना है, आजकल के बच्चे, लड़के तो सुसरे कुछ कमाते नहीं, लड़की इतना फायदा करके चली जा, अक बस उन्हें याद ही करते रह जा फिर। समाज में कुछ इज्जत ही ना। समाज में पैसा चाहिए, पैसा। पैसा खा ले तू। कितना फायदा करगी? अभी ब्याह करना पड़ता, 2-4 महीने पीछे 10 लाख रुपए बच गए। ढूंढ कर लियो उसे। मैं ना ढूंढता किसी को भी, मुझे तो नींद आ रही बढ़िया सुख चैन की। अरे राम। अरे बाबू, अरे तेरी लुंडी भाजगी, विकास की गैल, मैं भी देख के आया उसे। अबे लंगड़े, तेरे पे क्या आफत आ गई? अरे लुंडी मेरी भागी, दर्द तेरा हो रहा। के बात हुई? दर्द तो होएगा। तेरा क्यों होगा दर्द, म्हारे नहीं हो रहा? या गाम की लुंडी भाजगी। तेरा ना जुगाड़ बैठा कहीं। नहीं। तू एक काम करिए, तू सांझ को एक गद्दा लेकर आई। तेरे भी कीटाणु जोर मार रहे हो ना, तो तू इसे ले जाइए। ठीक है ना? बस मजा ही आ जाएगा। गद्दा ले ये। ठीक है। मेरे सारे कीटाणु मार दूं आज। ठीक। ओ ताऊ, ओ ताऊ, नू पता लगी तेरी लौंडिया भाजगी। फिर तेरी कांच बाहर क्यों आगी? जुत्ती तो सरकानी पड़ेगी। यहाँ आ जा। जुत्ती तळै काढ, जुत्ती तळै काढ। जुत्ती का? अरे जुत्ती काढ। अब पलोथी मार के यहाँ तमीज ते बैठ। बता मुझे। उरे को आ जा बेटा, उरे को। तेरी लौंडिया कैसे भाजगी? अरे सारे गांव की बगरी, मेरी भागगी तो के आफत आ गई? तू न्यू बता, तेरी इज्जत में के कमी आ गई? हैं? मैं तो पूछण ही तो आया। अरे इज्जत म्हारी घट रही, म्हारी तो बढ़ा दी म्हारे बालकों ने, पर सारे हे राम। ताऊ, पाए लागूं। अरे पां तो लग गया, पर तेरे पे क्या आफत आ गई? पहचाना मुझे? मैं अमित धाकड़। काय का धाकड़? पाव सेर का आदमी। धाकड़ नाम धरवाए तो धाकड़ हो जा। अरे ताऊ, मैंने सुना तुम्हारी लौंडिया भाग गई। हाँ भाग गई, बहुत बढ़िया बात सुनाई तन्ने। सुसरे तू लेके भाग जाता, जब सारे तेरी औकात नहीं थी, खाता पीता तू है नहीं, कुछ खाए पिए कर। जो धाकड़ था वो तो लेके भाग गया मेरी लौंडिया को, तू क्यों ना भागा? मैं तो कह रहा था ताऊ, मेरे गैल ब्याह कर देता, तो मैं लेके तो भाग जाता ढंग से। आजा, अपनी बहू का ब्याह करवा तेरी गैल, यहाँ बैठ। ऊपर को बैठ जा। जूते तो उतार दूं? हाँ, जूते काढ। मेरे धोरै बहुत सामान है। बताओ ताऊ। ठीक है, उरे को आ जा। हाँ, तू क्या पढ़ा हुआ, लिखा हुआ है? 10वीं में फेल हो गया था? हाँ, फेल सही मान लो। फिर तेरे घर में कुछ खाने को ना? खाने को क्या, थोड़ी टेंशन भाई है ताऊ, उस मारे तो। एक लोटा चाय पी ले कर तड़की को। अब पिलाओगी तो तुम्हारी लौंडिया पिलाओगी। सांझ को दो पैग ले ले कर। तुम्हारी लड़की पिलवाएगी। मेरी लड़की तो चली गई, तू के गधी को ले जाएगा या कुतिया को ले जाएगा? मेरे ससुर, फालतू बोल रहा। धाकड़ बतावे, उरे को आजा। आ गया तू। वाह ले। यार, शर्म आ रही? म्हारी तो लौंडी भागी तो दारू पीने की लग रही। छोरा हो तो ऐसा होना चाहिए। इस समाज में कुछ इज्जत ना, ये दारू को लग रही, ये बढ़िया लग रहा तुझे पिसाब। इज्जत आबरू की बात बाद में करेंगे, पहले दो गिलास और वाटर लेकर पहुंच। चल। है भाई, इसमें तो आती तो ठीक है ना। अरे तू फिर क्यों टेंशन ले रहा है? एक तो तेरे में एक फालतू, तेरी एक टांग टूटने आई। पानी मंगा, पानी। आ लिया पानी। हाँ। लगा, ए, लगा, ए। पकड़ अपना गिलास। अरे कमी तो। ले बे भाई। तुझे शर्म ना आती शराबियों को देख के? चल निकल। चल। अबे गाल में, ए। अब इंतजार कर, पहले मैं ले लूं। अरे, मगरा नहीं सभी पी लूंगा। वल्ला हबीबी, वल्ला हबीबी। तो तुम ये क्या पीती? हम ये शराब पीती। सितार पीती? शराब पीती। शराब पीती, शराब पीती। आप पीती? हम तो दूध पीती। हम दूध में से मुझे बदबू आती। दूध में तुम्हें बदबू आती? हम दोनों टाइम शराब पीते। वल्ला हबीबी, कैसा इंसान होती, दोनों टाइम शराब पीती। सालाजीत खाया करो, सालाजीत। सलाजीत हमारे पे नहीं झिलती। सलाजीत नहीं झिलती? शराब झिलती? एक दिन तुम्हें शराब झेल लेगी, फिर क्या करेगी? फिर मर जाएगी। आप बताओ, आप किस लिए आती हो? ओए, हम तो अपना मेन कारण बताती। बता। हम तो तुम्हारी लड़की के शादी के वास्ते आती। अच्छा, अच्छा। जो भी आती, लड़की मांगती। तो आप कितने पैसे देती? हम तुमको पूरा 10 करोड़ रुपया देती। देती? हाँ। ठीक है, हम तुम्हारी बात मानती। हाँ। तो हमें गारंटी में आप कुछ क्या गिरवी रखती? यार साला, इंडिया में ये पता नहीं क्या प्रॉब्लम होती है, हर आदमी गारंटी मांगती। गारंटी क्या होती? इंडिया सब देशों पे गारंटी मांगती। अच्छा, तो हम गारंटी देती? देती। गारंटी में क्या लेती? रुक जा, पहले गारंटी लेती। गारंटी में तुम क्या लेती? ये सोना लेती, ये माला लेती, इसको हाथ मत लगाओ। ये अंगूठी लेती। तुम लूटने की बात करती, कुछ और भी बात करती? लूटने की जिक्र नहीं करती, हम गारंटी मांगती, गारंटी। फिर लड़की से शादी हो जाएगी? पक्की हो जाती। पक्की? पक्की। चलो, मैं ये 50 लाख की अंगूठी देती हीरे की। देखो हीरा, हीरा। बिल्कुल फिट आती। फिट कहाँ आती? तुम्हारी तो ढीली आती। नहीं, दूसरी उंगली सही होती। अच्छा, दूसरी। इसमें फिट आती। हाँ, चालाक आदमी होती तुम। मैं इसको भी लेती। इसको भी लेती, डबल डबल गारंटी लेती। डबल डबल गारंटी लेती, लड़की देती। वल्लाह हबीबी, कैसी गारंटी लेती है? उतारती। अच्छा, ये लो। ये इसमें फिट हो जाती। पूरा 150 कैरेट गोल्ड है। हम इनकी कीमत नहीं लगाती, क्योंकि लड़की की कोई कीमत नहीं होती। आग लगा, आग। तो फिर पैसा किस बात का मांगती जब कीमत नहीं होती तो? अभी थोड़ा शांति करती, हम दोनों एक एक पैग लगाती। हाँ। लास्ट आवाज। बात बताओ। ए, बता। गारंटी आपकी हम लेती। हाँ, गारंटी तो लेती। मेरी लड़की कहीं बाहर जाती। बाहर का, विदेश जाती? जब वे आती, हाँ। तो हम तुम्हें फोन करती, बुला लेती, तुम्हें लड़की दे देती। कमाल करती, गारंटी तुम पहले लेती, लड़की बाद में देती। अब तो हमें नशा होती, आप यहाँ से लिकड़ लेती। तो फिर मैं फिर कब आती? मैं फोन करती। पक्का? पक्का करती। चलो, चलो। ठीक है, मैं फोन का इंतजार करेगी, ठीक है? बहुत जल्दी लिकड़ती ना, ये बेवड़ा तुम्हें पीटती। चल, बोला। ऐसे भी होती? चल, चल, होती। चल, चल। ये भी। राम राम ताऊ जी। राम राम भाई, राम राम। बैठ। बैठ गया जी। बता, कैसा आना होया? भाई, लड़कियां बात जी। भाई, तू लंबरदार का छोरा, मुझे तू एक बात बता, इस गांव में तै म्हारी छोरी तै पहले जो धरियो की भी बाकी, हम किसी सुसरे का उलाहना देण गए के? गांव की इज्जत बेइज्जती की बात है, मुझे शर्म आवे। पूरे गांव में है। अरे जब औरों की भगे, जब म्हारी भी तो इज्जत खराब होती होगी। भाई, ऐसा है, म्हारी छोरी पढ़ी लिखी थी, कुछ सोच समझ के गई होगी किसी की गैल। अजी पढ़ी लिखी तो है, पर यो कदम तो गलत ठाया। अरे कदम तो मन्ने तुझे दो बेर पहले ना कह दी, कदम तो ऐसा घणों ने पहले ठा दिया। हम किसी सुसरे के गए के उलाहना दे? वो थारी इच्छा है जी, जो करता ना करना, पर काम तो गलत ही होया यो। नहीं, काम तो चलो गलत होया, पर मेरे लिए ठीक होया हो शायद। तो भैया तू एक काम कर, हमें तो सलाह देवे मत, तू अपने घरों जा और अपना ठीक ठाक रह, हमें किसी झूठे की जरूरत नहीं है सलाह। हम तो शराबी आदमी, पता नहीं हम के बेच दे। म्हारी छोरी भग्गी, हम सांझ को अपनी बहू को भगा दे किसी के घर। चलो। जा रहे हम तो। हाँ, जा भैया। ऐसे चौधरी की हमें जरूरत ना पड़ती। ओ रगड़े, वो तो चला गया, तू भी अपना यो अत्ता पकड़, नत्त लिकड़। चल, ना खड़ा हो ले। चल, चल निकल। मैं भी देखूं कभी मुझे बहू को भगा के लेके आओ मेरी। पिताजी, नमस्ते। आरती, आ गई बेटा। राम जी। राम जी। ए, ठीक भी है तू? पिताजी, मैं ठीक हूँ। मैंने विकास से मंदिर में शादी कर ली। घबराने की कोई जरूरत नहीं। मुझे बेटी तेरे पे पूरा विश्वास था, पढ़ी लिखी तू, जो भी करेगी, मगर मेरी छोरी अच्छा ही करेगी। तन्ने बढ़िया ही करा, छोरा भी बढ़िया ही ढूंढ लिया। पिताजी, दिल नहीं माना, इसलिए यहाँ तक आ गई। आशीर्वाद दे छोरे को। पर भैया लाला, एक बात सुन ले म्हारी। हाँ जी। दहेज पहेज ना, मैं तो जो कमाऊं, सब शराब ही पीटूं सब। अरे मुझे पता तुम कितने कंजूस हो, मुझे ना चाहता दहेज वहेज, मेरा दहेज तो यही है। ठीक है, लगवा कर आके मेरी इज्जत भी हुई है। ये तो या मेरी इज्जत है। जो इस पर आँच आ गई ना, तो मैं शराब पीनी छोड़ दूंगा, पर तेरा बक्कल तार दूंगा आपको। ठीक है, ठीक है। जाने दो। मुझे अपनी छोरी पे पूरा विश्वास था, मगर जो भी करेगी, सोच के बढ़िया ही करेगी। छोरा भी बढ़िया ही ढूंढ। ठीक कह रहे ना। ठीक है ना?